नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। श्रीकृष्ण अर्जुन को परामर्श देले, तुमे ब्रह्मशस्त्र प्रयोग करी अश्वत्थामा पेशिथिबा ब्रह्मास्त्र को संहार। अर्जुन अश्वत्थामा को परास्त करी बांधी आनी द्रौपदी निकटरे पहुंचाइबारु द्रौपदी कहले, ये गुरुंक पुत्र तेणु दंडयोग्य नुहे। पुत्र मानक हराई मु जेपरी कांदुछि तांक मां को सेहीपरि दंड न मिलु। सुत उवाच द्रौपदी धर्म न्याय वाणी हरसे युधिष्ठिर शुणि शुणि नकुल सहदेव सात्यकी अर्जुन पांडव गोविंद आदि शुणि करी कुंती सहिते जेते नारी मौने किछि न बोइले से धर्म अंतरे जानिले ताहांक मध्ये भीमसेन कटाक्षे अरुण लोचन गोपे अनाई कृष्ण मुखे बोलन्ति अति मन दुखे। तीक्ष्ण खड्गे काटी शिर इहाकु नरकु थर कि प्रयोजन कि बा अर्थे ए पापुतरे बके मन्ते शयने शिशु बद्ध कला स्वभावे जियु जियु मला द्रौपदी तुले चक्र पाणी ए धर्म भीम मुखु शुणि अळप हासे भवग्राही बोलन्ति अर्जुन को चाहि। श्री भगवान उवाच ब्राह्मण बोध योग्य नहि एहा मु शास्त्रे अछि कहि जिया तो ताई कर्म करे अधर्म मार्गे शस्त्र धरे जीवन थाऊ से मरंती अंते नरक पथ चिंती मरण उचित एहार एहाकु रख वीरवर उभय वाक्य मोर कर जे धर्म उचित व्यवहार द्रौपदी पुत्र शोक बेले तुझे बोइलु अवहेले तोहर पुत्र शत्रु मारी शिर चरणे पूजा करी। खंडिब पुत्र शोक देवे मोर वचन कर एबे शस्त्रे हार तेज हर जीवन मृत्यु प्राय कर शास्ति लांछने बिहर एबि प्रजीवने न मरु शोक न थाऊ कृष्ण चिते एक कथा कर भीम हिते एक कथा मोर सनमत शुणी अर्जुन कृत कृत्य तक्षणे उठी कोप भरे तीक्ष्ण खड्ग धरी करे केश धइला बाम हस्ते मणि जे थिला तार माथे खड्ग धरी दृढ़ मुष्टि मणि सहिते शिखा काटी आनी थोइला बाहु बळे द्रौपदी देवी पाद तळे बंधन तक्षणे फेइला द्रौपदी ता मुख चाहिला बालक हत्या दोषीहीन मलिन दिशे ता बदन मणिहरणे तेज गला नगरु बेगे पळाइला केशवपन धन हरि ताहाकु राजु दूर करी ब्राह्मण दंड एही मते मरण लभई जीवन्ते। द्रोण कुमरे शास्ति
ଦେଇ ଜ୍ଞାତି ବାନ୍ଧବେ ରୁଣ୍ଡ ହୋଇ ସର୍ବେ ଆତୁର ପୁତ୍ର ଶୋକେ ବାଳକ ଘେନି ଏକେ ଏକେ ଦହନ କଲେ ଦୁଃଖ ମନେ ଏବେ ହୋ ଶୁଣ ମୁନି ଜନେ ଅମୃତ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଚରିତ କହି ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ପ୍ରଥମ ସ୍କନ୍ଧେ ଦ୍ରୋଣୀ ନିଗ୍ରହୋ ନାମ ସପ୍ତମୋऽଧ୍ୟାୟଃ। ସତ ଉବାଚ ସକଳେ ମିଳି ଦୁଃଖ ଶୋକେ ମିଳିଲେ ଗଙ୍ଗାର ଉଦକେ ମୃତ୍ୟୁ ଉଦକ ଦାନ ଅର୍ଥେ ଦ୍ରୌପଦୀ କୁନ୍ତୀର ସହିତେ ଅପରେ ଯେତେ ନାରୀ ଗଣେ ସକଳ ଶୋକ ନିବାରଣେ ଗଙ୍ଗାର ତୀରେ ଦୁଃଖ ମନେ ମିଳିଲେ ସର୍ବବନ୍ଧୁ ଜନେ। ଉଦକ ଦେଇ ଗଙ୍ଗା ଜଳେ ଦ୍ୱିତୀୟ ସ୍ନାନ କରିଗଲେ ଧର୍ମନନ୍ଦନ ଭୀମସେନ ଅମ୍ବିକା ସୁତ ଯେ ଅର୍ଜୁନ କାନ୍ଧାରୀ ପୁତ୍ର ଶୋକେ କାନ୍ଦି ଧରଣୀ ଲୋଟଇ ଦ୍ରୌପଦୀ କୁନ୍ତି କାନ୍ଦଇ ଅଶ୍ରୁ ମୁଖେ ଏମନ୍ତେ ସର୍ବେ ଦୁଃଖ ଶୋକେ। বিকলে করন্তে রোদন তা দেখি দেবকী নন্দন ব্যাস সহিতে সর্বমুনি কৃষ্ণ বসিলে সঙ্গে ঘেনি ধর্ম পুরাণ ইতিহাস মুনিয়ে করন্তি প্রকাশ। মুনি উবাচ মিথ্যা সংসার বিষ্ণু মায়া কে সত্য করে পারে এহা কাଳର କ୍ରୀଡ଼ା ଏ ଜଗତ କାଳକୁ କେବା ସାମରଥ ସଜି ପଡ଼ ଏ ପୁଣ ହରେ କାଳର କ୍ରୀଡ଼ା ଏ ସଂସାରେ ତାହାକୁ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନାହିଁ ଏମନ୍ତେ ବୋଧ ତାଙ୍କୁ ଦେଇ। ଶୋକ ହରିଲେ ନାରାୟଣ ଏବେ ହୋ ମୁନି ଗଣି ଶୁଣ ଦୁଷ୍ଟ ରାଜାଙ୍କ ସଙ୍ଗ ମିଳେ କି ତବେ ରାଜ୍ୟ ହରିଥିଲେ ଦ୍ରୌପଦୀ କେଶ ସ୍ପର୍ଶ ଦୋଷେ ସ୍ୱଭାବେ ଅଳପ ଆୟୁଷେ ତାହାଙ୍କୁ ପ୍ରଭୁ ମାୟା କରି ଅର୍ଜୁନ ଗାଣ୍ଡିବେ ସଂହାରି। ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କୁ ରାଜ୍ୟ ଦେଲେ ଅବନି ଭାରା ନିବାରିଲେ ଉତ୍ତମ କଳ୍ପେ ସୁସମ୍ପାଦି କରାଇ ତିନି ଅଶ୍ୱମେଧି ରାଜାର ଯଶ ମହିତଳେ ଇନ୍ଦ୍ରର ପ୍ରାୟ ସମ୍ପାଦିଲେ ପାଣ୍ଡୁପୁତ୍ରଙ୍କୁ କରି ଭାବ ସଂଗତି ସତ୍ୟ କି ଉଦ୍ଧବ। ବ୍ୟାସ ସಮೇତ ଯେତେ ମୁନି କୃଷ୍ଣ ପୂଜିଲେ ଅର୍ଘ୍ୟ ଘେନି ତାହାଙ୍କ ମାଗି ଅନୁଯାନ ରଥେ ବସିଲେ ଭଗବାନ ଦ୍ୱାରକା ବିଜେ